हाय फ्रेंड, कैसे हैं आप लोग। उम्मीद करते हूँ कि आप लोग भी बहुत अच्छे होंगे। गणेश जी की कृपा से आप लोग बहुत अच्छे होंगे। मैं अपने माध्यम से गणेश चतुर्थी की कथा सुनाने जा रही हूँ। हम अपने चैनल के माध्यम से आप लोग के पास गणेश जी की कथा, पूजन की विधि, ये सारे चीज़ें अपने चैनल के माध्यम से आप लोग को पहुँचा रही हूँ। उम्मीद करूँगी कि आप लोग को पसंद आएगा और हमारे कथा सुनेंगे, पूजा पाठ करेंगे और उम्मीद करते हैं कि मेरे चैनल को सपोर्ट भी आप लोग करेंगे। प्रेम से बोलिए गणेश भगवान की जय। एक जानी रहली त देखा देखी वो गणेश जी के भखली कि हे गणेश भगवान, अगर हमरा पुत्र होई तो हम राउर रउआ के पहाड़ चढ़ाए, राउर व्रत रखे। त कुछ दिन के बाद का 9वें महीना के बाद उनका के गणेश भगवान एगो सुंदर पुत्र देहले। तो सुंदर पुत्र देना तो उनकर पति कहले कि हो फिर अगला जब गणेश जी के माह के चौथ आयल तो कहले कि हो तू तो भखले बाड़ू कि गणेश जी के हमरा के भी एगो पुत्र देम तो हम कथा सुनेम। तो अब तो पुत्र हो गई, तू कथा सुन ल और गणेश जी के पहाड़ चढ़ा दा। तो कहली कि अभी ना, लड़का के जनेऊ जब कर लेम तब सुनब। तो ऐसे ही करते करते समय बीतते गई। फिर उनका लड़का के जनेऊ भी हो गई। जब जनेऊ भी हो गई तब फिर उनकर पति कहले कि हो तू भखले रहलू गणेश जी के पहाड़ चढ़ावे के, व्रत रखे के, तो काहे ने कुछ चढ़ा देत। तो कहली कि चढ़ाएम, लेकिन रोकी अभी बाबू के बियाह हो जाए दी। बाबू के बियाह हो जाई तब हम गणेश जी के पहाड़ चढ़ाएम और यहाँ के व्रत रखें। ऐसे करते करते वो भी दिन आ गई। गणेश भगवान की कृपा से उनका लड़का के शादी हो गई। शादी होके जब गई, सब विधि व्यवहार हो गई, सिंदूर दान हो गई, फेरा हो गई। ओकरा बाद जब लड़का लड़की लास्ट में चौका पे बैठले सिंदूरदान के बाद, तो वहाँ से लड़का न पता हो गई। लड़का जब न पता हो गई तो बड़ा हलचल भइल, शोर भइल कि भाई चौका पर से ही लड़का न पता हो गई, चौका पर से लड़का न पता हो गई। बर बरात तो ऐसे ही वापस लौट के आ गई। लड़की के विदाई ना करावल गई, लड़की को जो छोड़ देहल गई। लड़की के परिवार वाला भी बहुत दुखी भइल कि ऐसा अचानक कौन घटित घट गई। तो जब गांव में पहले कुआं में पानी भरे लोग जाओ, तो लड़की भी कुआं में पानी भरे जास। तो वजह से गणेश भगवान उनका के का के लेके चौका से उठा के लिया के और नयन माता के सौंप देहले दुल्हा के, और कहले कि हे नयन माता, जहिया हम रउआ से मांगब तहिया रउआ हमके इनका के देम, ई हमार धरोहर रउआ संभाल के रखब। नयन माता रख लेली। अब ये लड़की ससुर मायके में रहस और जास पानी भरे अपना सखी सहेली के साथ में। तो सखी सहेली के साथ में जास तो सब लड़की पानी भर लसन। जब ई पानी भरे खातिर बाल्टी डालस इनार में, तो वो बाल्टी इनकर पकड़ के ऊपर आ जास। बाल्टी पकड़ के ऊपर आ जास और 5 बाल्टी पानी डलवावस पहले इनार में, और फिर 6ठा बाल्टी भर के ही लेके आवस। ऐसे ही देखत देखत इनके माता जी के मन में थोड़ा सा पाप उत्पन्न भइल कि आखिर सयान जवान लड़की बिया, सब लड़किन के संगे जातिया, सब लड़की पानी भर के टाइम से चली आवता लो, आई काहे इतना लेट कर देती है। तो एक दिन कहली माई कि का तहरा मन में चलता, का विचार बा तहरा मन के, काहे तहार सब लड़की के संग जालू आ सब लड़की पानी भर के चली आवेली, तू इतना लेट से आवेलू। तब लड़की कहली कि माई देखा ना, जब हम पानी भरे जानी ना तो सब लोग तो पानी भर लेला, लेकिन हम जब बाल्टी डालें तो हमार बाल्टी पकड़ के एगो कक्कन उकन बढ़ले एगो सुंदर दुल्हा हमार बाल्टी पकड़ के ऊपर आ जाले, आ हमसे पहले 5 बाल्टी पानी भरवा के गिरवावे लें, फिर 6ठा बाल्टी भरे तो हम लेके आवे नहीं, यही से हमरा देर हो जाला। माई कहली कि ठीक बा, अगर आज तारा साथे ऐसा होई तो तू पूछिया कि के हुआ और कौना गलती के सजा हमके देता रहा। तो ये बात तो है। फिर आज गईली पानी भरे, फिर वही आती बाल्टी पकड़ के ऊपर अइले, फिर पानी भरवावले। तो कहली कि आज हम पानी ना भरम, पहले रउआ बताएं कि रउआ के हैं और रउआ कौना गलती के सजा हमके देता नहीं। तो कहले कि हम तार पति हैं। तो कहली कि हमार पति हैं। तो हाँ, हम तार पति हैं। हमार माई गणेश जी के व्रत रख के पहाड़ चढ़ावे के भखले रहली। बचपन में जन्म के टाइम ही भखली और अभी तक हमारा पहाड़ ना के भाड़ा ना उतरली। एकरा वजह गणेश जी लिया के हमके जे नयन माता के सौंप देले बानी। तो जबे हमार माई पहाड़ चढ़ई हैं
गणेश जी के व्रत रखिए, तबे ही नैन माता हमके तोहके वापस करें। माई से जाके अपना बात कहली, लेकिन लड़की के अब बिना दुल्हा के गावना कैसे होखो। वही जबरदस्ती लड़की गईली चौथ के, कहली कि अच्छा हम और व्रत करके भाड़ा उतार देम तो रुआ वापस आ जाए। कहले कि हाँ तू भी अगर ये व्रत कर लेबू तो हम वापस आ जाए। तो वही लड़की जबरदस्ती ससुरा गईली, धोली लिपली मजली, तिल मंगौली, तिल के पहाड़ बनौली, लड्डू बनौली और गणेश जी के व्रत रखली। इनका सास छी मानू कैले रहली कि लड़का हमार चल गई बिना अथी के बाल बच्चा के चौथ कर दिया, बिना बाल बच्चा के चौथ कर दिया। तो ये सब सुनते सुनते रहली। वहीं पहाड़ चढ़ौली, पूजा कैली। जब अर्घ देवे गईली तो वही नैन माता से लेकर के गणेश भगवान इनका पति के ककन उकन बनले लिया के सौंप देनी, खड़ा कर देनी। हे गणेश भगवान, बोली प्रेम से गणेश भगवान की जय, लक्ष्मी मैया की जय। हे गणेश भगवान, जैसे इनकरा पति के रुआ लिया के वापस कैनी वैसे सब कर वापस होखो। दूसरा कथा है कि एक गांव में एक गरीब औरत रहत रहली, मुस्मात रहली, उनकर पति मर गई रहले और वो छोट बच्चा एगो रहे उनका। तो का करस कि दिन भर भी खोख मांग के ले आवस, अपन गुजारा बसारा करे लो। तो एक दिन का भेल की और भीख दुखी मांग के लिया के 12 मास के चौथ करस, आ चौथ करके गणेश जी के माटी के मूर्ति बनावस, और माटी के मूर्ति अपना लड़का के गला में पहिरा देस। ऐसे ही करते करते कुछ समय बीतल तो नगर के राजा के एक दिन घर में यज्ञ रहे, शादी विवाह रहे। तो कुम्हार से के बुला के कहले कि देखा हमरा इतना बर्तन चाहिए, तो टाइम से पका के हमके दे दिया। कोहरा कहलस कि ठीक बा, हम बर्तन रुआ के दे देम। अब ऐसे उस दिन का भेल कि एक दिन कोहार कितना भार भी आवा लगावे आवा लागबे ना करे, कितना दिन आवा लगावे आवा लागबे ना करे। कोहार बड़ा चिंता में पड़लस, कहलस कि अब तो बर्तन राजा के देवे के बाद सकार ले बानी, शादी नजदीक आ गई बा, अगर हम बर्तन टाइम से ना देनी तो राजा हमके भक्सी झुकवा दी हैं। इस सोच के कोहार बड़ा चिंतित भइल। एगो भंडेरिया पंडित से पूछलस, बोलौलस, कहलस कि हे पंडित जी देखी ना, एगो बड़ा अचरज के बात हो गई बा। हम कई दिन से आवा लगावत नहीं, आग तो जरता लेकिन बर्तन पाकत नइखे, आवा लागत नइखे, का उपाय बा एकर, केकर नजर लाग गइल बा। तो पंडित जी कहलन कि देखा अगर तू कोनो ब्राह्मण के लड़का के आवा में लिया के डाल देबा तो तार आवा लाग जाई। अब कोहरा सोचे लागल कि ऐसन के बा, अगर केहू के लड़का के लिया के हम आवा में डाल देता नहीं तो हमरा के तो केहू जिंदा ना छोड़ी। फिर ओकरा मन में आयल कि ये मुस्मात बिया, एकरा केहू खोजे जाने वाला नहीं के, केहू पूछे वाला नहीं के, रह एकरे लइकवा लिया के आवा में डाल देता नहीं। एने वो नहीं कहीं मांगे गईली तो लेकिन इनकरा लइका के लिया के आवा में डाल के आग लगा देलस, बर्तन पाक गईल। ई मुस्मात मांग चुंग के अली, चारू ओर घूम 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 के लइका जोहली, रोली, गवली, सुतली, कहली कि पता ना हे गणेश भगवान कौन हमारा से पाप भइल बा कि हमार पति चल गए, अब निर्धन हो गइल बानी, ऊपर से एगो हमारा जीवन के सहारा हमारे एगो बच्चा रहला वो भी हमसे छिना गई करके सुतली। बिहाने जब कुम्हार गइल आवा खोले अपन बर्तन तो देखा था कि आवाज जरता और बीच में लइका खेलता। कुम्हार तो बड़ा चिंता में पड़ल, भागल रोहत गावत गइल राजा के लगे, करस कि राजा दोहाई हो, एगो बड़ा अचरज के बात हो गइल बा। राजा से कहलस कि देखी राजा साहब आवा ना लागत रहल तो हम एगो पंडित से पूछी तो पंडित हेंगा बतौलस तो हम मुस्मतिया के लइका के लिया के डाल देनी है। अचरज के बात ई बा कि आवाज लाग गइल बा, आवाज जरता, ओकरा बीच में लइका खेलता। ऐसन कौन जादू टोना उ जानती है कि आप ओकरा लइका के ऊपर तनिक आँच नहीं खे। राजा बोलौले, सवेरे अपना सिपाही के भेज के खबर भेजले कि जाके मुस्मात के बुला के लिया वालो। जब राजा के खबर गई, मुस्मात बेचारी औरी चिंता में पड़ली कि अब कौन राजा हमके दंड दी है। रोवत गावत बेचारी अली, आके गोड़ पर गिर गई। राजा कहली कि ये राजा साहेब अब हमरा से ऐसा कौन अपराध हो गई कि रोआ हमके बुलौनी है। राजा साहब कहले कि तोरा से कोनो अपराध नहीं भइल, लेकिन ई बताओ कि ते कौन जादू टोना जाने ले कि तोर लइका रात भर आवा में जरल बा लेकिन ओकरा ऊपर कोनो आँच नहीं आइल। बेचारी मुस्मात कहली कि देखी राजा साहब हम कौनो जादू टोना ना जानी ले,
हम 12 मास के गणेश भगवान के चौथ के व्रत करी ले, आ वह चौथ के व्रत को माटी के गणेश भगवान के मूर्ति बनाई ले आ पूजा करी ले, आ पूजा करके वह मूर्ति अपना लड़का के गला में पहिरा दिले। और ही हम कोनो जादू टोना नहीं जान, जौना के वजह गणेश भगवान हमारा लड़का के रक्षा के लिए बने। राजा साहब पूरा नगर में कहले कि ढोल पिटवा दा कि अब ये 12 मास के चौथ लोग करे, तो 12 मास के करे तो ना करे, लेकिन माघ या भादो के चौथ जरूर करे। जैसे जैसे हे गणेश भगवान, प्रेम से बोलिए गणेश भगवान की जय। जैसे जैसे गणेश भगवान उनकर पुत्र के आग के आवाज से निकाल के जिंदा देनी, वैसे वैसे सबकर वापस करी हे गणेश भगवान। जय हे गणेश भगवान। एक जानी रहली तो उनका से भूखे ना रहल जाओ, कौनो व्रत करस और खाना खा लेस, कौनो व्रत करस आ खाना खा लेस। तो एक दिन उनकर पति ये चौथ के व्रत आयल, चौथ के व्रत आयल तो कहली कि व्रत रखेम हम। उनका पति कहले कि व्रत कैसे रखबू, तू तो कौनो व्रत रख ना पावेलू, जौन व्रत रखेलू ओमे ओकर विखंडन कर देलू, खाना खा लेलू। कहली कि ना, हम खाना उना ना खाएम, हम व्रत रखेम। कहले कि ठीक बा रख, व्रत रखबू तो। कहली कि तिल लिया दी, चावल लिया दी, मीठा लिया दी, आदि लिया दी, कौन लिया दी, सब चीज मंगा लेली। व्रत रखली, व्रत रखली तो ये कहले कि अच्छा आज हम देखेम कि व्रत रखतिया कि इतना एथी से करतिया। तो ये जाके छुप गईले, कहीं से छुप गईले। पहले मड़ई टाटी के घर रहे, मड़ई टाटी में जाके छुप गईले। आ ई का कैली कि थोड़े चाउर भुजली, थोड़े तिल भुजली, ओकर भुजा बना के खैली। सजाओ नदिया में दही जमा रहे, दही के साड़ी उतार के खैली। ओकरा बाद व्रत रखले रहली। तो अइले उनकर मरद तो सब खेला देखत रहले, टाटी पड़े झाँक के। तो कहले कि हो अब तो साँझ हो गई, गणेश जी के पूजा उजा कैली। कहले कि हो बड़ा मनगर बाड़ू तू व्रत रख के, तनिको मधिम नइखू भइला, कैसे आज व्रत रख ले बाड़ू। कहले कि रउआ नु कहिले कि हम व्रत ना रह पाए, नहीं देखी कि हम व्रत रख ले बानी। कहले कि हाँ ये तो बात माने के बा कि तू व्रत रख ले बाड़ू, लेकिन उ तो सब छुप के देखत रहले इनकर कहानी की करत का बाड़ी। जब अर्घ देवे के बेरा भइल तो कहली कि हे आई जी अर्घ दिवाई, अर्घ दिवावे आई। तो गईले तो अर्घ दिवास तो कस कि तिल चाउर के भूजा ली गणेश जी पूजा, दही चिउरा के पूजा ली गणेश जी पूजा, इहे कही कही के अर्घ दिवावे लगले। तो ये कहली कि रउआ का कहतनी जी। तब लगले इनका के मारे, कहले कि का कहतनी, ते व्रत भूख रहे ते बताओ कि तिल चाउर के भूजा ना खैले है, भूज के नदिया के दही ना खैले है। कहली कि हाँ खैनी है। तो अब माफ़ी उफ़ी मांगली। हे गणेश भगवान बोलिए प्रेम से गणेश भगवान की जय।